जहर भइल बा हो जहर भइल बा है जवानी रानी। एह रील्स वीडियो में ठुमका लगावत जे अभिनेत्री बा ओकरा के तोरा सभे पहचानिए गइल होखे। ई उहे सोमिया पोखरैल हई जौन कुछ दिन पहिले खेसारी लाल यादव के टैटू अपना हाथ पर बनवले रही और बनवाइला के बाद काफी फेमस भइली। और ई साथे साथे एगो सोमिया पोखरैल उस समय में एगो और बड़ा बयान देले रहली कि हम पवन सिंह के जानते नहीं कि पवन सिंह के ह। हालांकि पवन सिंह के अनेकों गीत पर अभी तक रील्स बना चुकल बारी, उ फेमस होखे से पहिले होखे चाहे फेमस भइला के बाद के बात होके। तो जी हाँ, रउरा सभे के गौरी मुख्य बात हम बता दे रहल बानी कि सोमिया पोखरैल भारत नाम बल्कि मूल रूप से नेपाल के रहे वाली है, यानी कि नेपाली है। एक गौरी बात रउरा सभे से बता रहल बानी कि सोमिया पोखरैल आज के समय में जो वीडियो वायरल हो रहल बा, उनका रील्स काफी ज्यादा वायरल हो रहल बा, जौन पवन सिंह के एल्बम जवानी रानी झगड़ा के घर भइल बा। ये एल्बम पर सोमिया पोखरैल साफ सुथरा नजर में रउरा देख सकिले ठुमका लगावत नजर आ रहल बाड़ी। जब सोमिया पोखरैल के वीडियो वायरल भइला के बाद भोजपुरी स्पीड न्यूज के टीम सोमिया पोखरैल से पूछताछ कैलस कि रउरा तो पवन सिंह जी के जानते ना रहनी हो। तो सोमिया पोखरैल बहुत अपने आप के शर्मिंदगी महसूस करत बहुत बड़ा एगो बयान देली, कहली कि हम अपने आप के स्टार बने खातिर ई बात के सुर्खी बटोरे खातिर ई बात के कहले रहनी कि पवन सिंह के हम जानते नहीं खी। जी हाँ, और साथे साथे रउरा सभे से गौर बात बता रहल बानी कि साथे साथे सोमिया पोखरैल जी माफी भी मांगली, कहली कि हम पवन भैया से माफी मांगतनी कि हम ऐसा शब्द कहले रहनी, बात के हम अपने वापस लेतनी। और साथे साथे रउरा सभे से बता रहल बानी कि सोमिया पोखरैल आज के समय में खेसारी लाल यादव के साथे साथे अनेकों कलाकार के साथे भी काम कर रहल बाड़ी। जी हाँ, ये न्यूज खबर उड़ा सभे के कैसन लागल कमेंट बॉक्स में पर आए रखे। हम साथे साथे वीडियो के लाइक कर दी, और अगर अभी तक भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कर तो सब्सक्राइब कर दी, बगल में बेल आइकन दबा दी, साथे साथे वीडियो के ढेर सारा शेयर करी। धन्यवाद।